খুঁড়ি হবে না না নাচে ধরে কেন খুঁড়ি হবে হান্দা বছর মতে সেটা কে বুয়া মারিয়া মারিয়া বলে বলিয়া শিবনে মত পুরুষে লাগে রে মারিয়া মারিয়া রহিত আয়া রহিত আমার সে দ্বারে ফরওয়ার্ড হিসেবে যাব হয় হয় এ মারিয়া তুই কুবের হেবার কথা বল का करते हो তুই মরিয়া নিয়ে হেবার কথা कुबेर तो संपत्ति को रखना ना मैं हो हम गान ইরা গটিয়া কে होय होय কি গটিয়া कुड़ी कुड़ी दो अंदा कंदा को हो का এ का ना डा তোরা কা কসবো इडा नौकरा घोषणा देसो होय हमर विराट नौकर राजा आगे आलो घोषणा देसो अरे चौकीदार के हो हां अरे कहे द्वारिया रे मारिया छवि देखाऊ चुकते अरे राजा कोरागा करू जो बग्यान तो कोदरी मुझे तो खाती बचो मालूम ना आशा करू चिंता कनु बेटा विराट नौकर राजा मारे वो कोदरी केते कोदरी नडी आसे रखी दो काम जो लांग लाग इसे सब देवता बजे बजे रखे होय चौकीदार लोग जेते पलगोंडे न बैठा मानी जाती खावालो तो मांगी से खावालो ना तो घर भीतर समझिबो अरे राजा कोरागा करू जो बग्यान अरे ते पूरा दियो इते अरे चंदा ना जाता निमते मरिया
হ্যাঁ দেখো গো দেখো চলো দেখো লিখে বাবা এটা নে মাসে তো চলু মাই মুখানি আমনো সে গুলি মাসে চলে লাগা দুইটা বাজে আমি দিলাম দুই বছর দিলু হ্যাঁ পাউচ কিতনা হানা কইলা কবে 45 টাকা 45 টাকা কেতে